हेलो जी, राधे राधे। बाळकां के जाए पीछे घर की हालत होगी थी, इसा काम हो गया था, जणु आंधी तूफान आकर रुक्या है। रसोई का भी बुरा हाल, कमरियां का भी बुरा हाल, कितियां चप्पल पड़ी है, कितियां कुछ पड़्या है, नुए सारे कमरियां का बुरा हाल हो रहा था। फिर सबसे पहला तो मन्ने अपणी ये चूड़ी ठाई, क्योंकि मेरे पे एक डिब्बी चूड़ियां की छुटगी अर कई ये चूड़ी होगी। नहीं, ये चूड़ियां की डिब्बी थी अर सारी की सारी डिब्बी होगी, एक भी चूड़ी साबत नहीं पाई। ना लहू बळ्या मेरा तो। फिर मैं चादर बिछाण लागी बेड की, जड़ कै के चादर चुदर बिछा के, अर फिर मैं लागी अपणा और काम पे। रसोई में सोच्या मैं चुटकियां में कर द्यूं साफ, पर एक चुटकी में तो होई कोनी, मेरे छोटे हाथ हैं, दूसरी चुटकी में मैंने रसोई साफ कर दी। फिर मैंने झाड़ू काढ़ी सारे को, झाड़ू झूड़ू काढ़ के अर फिर मैं पोचे पे लागी। घणा भुंडा हाल सा हो रहा था, क्योंकि सवेरे सवेरे बाळक नूना तो नूना कुछ ना कुछ खिंडा मुंडा दे हैं। फिर शाम का था ब्याह, हमने दो दो ब्याह अटेंड करणे थे। या मेरी देवराणी आ गई थी शाम ने, अर फिर मेरी जिठाणी आ गई पाई। हमने मेरी जिठाणी की फ्रेंड का ब्याह था, मेरी जिठाणी ते मिले हम दोनों के दोनों। फिर मेरी जिठाणी ने तो रोटी खा ली थी, फिर हम रोटी खाण लागे। मेरी जिठाणी नू बोली, "मन्ने तो खा ली, अर ताम अपणा थोड़ा उर तै खा लो, थोड़ा दूसरा ब्याह में तै खा ल्यांगे।" फिर हम दोनों दुराणी जिठाणी रोटी खाण लाग गए थे। फिर हम फोटो खिंचवाण लाग गए। मेरी दुराणी नू बोली, "मेरा फोटो खींच दे दीदी।" ये बाळक चढ़ लिए फिर गले गले, फोटो ही नहीं खिंचवाण दे इन्हें, अर गधा मूसली होकर पड़ गए आपस में ऊपरा तली। फिर मेरी जिठाणी खींचण लाग गई इनके फोटो, बाळक भी थे गले अर गले मेरी देवराणी भी थी। फिर इन्हें फोटो खिंचवाए, इनके खिंचवाए पीछे फिर हम सारी सारी फोटो खिंचवाण लागी बारी बारी सर। पूरा फोटो खिंचवा के अर फिर हम चल दूसरा ब्याह अटेंड करण। दोनों गार्डन जमा बराबर बराबरी थे। सासरे की तरफ तै था ब्याह, हमने अपणे सिर पर लत्ता ले लिया। अर ये बाळक कुछ खावा पीवा तो थे नहीं। वासु ने तो कुछ भी नहीं खाया पिया। वासु पाणी पे घणा जोर दे रहा था अर विशु चा पे घणा जोर दे रहा था। आज के व्लॉग में इतना ही, तो सबको राधे राधे।